ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुंसस्तनूभिः विषेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ओम शांति शांति शांति। नमामहे कविं कवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिर्सीदसादनम् ओम हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। ओम नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अंबिकापते उमापतये पुष्पतये नमो नमः। ऋतकं सत्यं परब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ओद्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मणोऽधिपते ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। ओम भूर्भुवस्वः ओम नमः शंभवे च मयोपवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिंगाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिंगाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिंगाय नमः दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः। एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगं स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रपदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवौतोतैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या तैषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा च दव्याया तवदया नो रुद्रमणया या ते रुद्र शिवा तनोर्घोरा पापकाशिनी तया नस्तनुवा शन्तमया गिरिशन्ता विचाकशीः यामिषं गिरिशन्ता हस्ते विभर्षस्तवे शिवान् गिरित्रतां कुरु मायिपुंसे पुरुषं जगते शिवेन वचसा त्वा गिरिशा चावदामसि यथा न सत्त्वमिज्जगदेक्ष्मगं सुमनासते मदहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृशो मृळयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदृशे अतो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन् नमः त्वमं च धर्मरस्वमुभयोरात्कियोऽभ्यां याश्वते हस्ते शिवः पराता भगवो वपा अवदत्य धनुष्वगं सहस्राक्षते